শ্রীমদ্ভাগবত। ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। শ্রীমদ্ ভাগবত তৃতীয় স্কন্ধ চতুর্বিংশ অধ্যায়। কপিলা বিষ্ণু অংশ যেহি পুত্র রূপরে তাକୁ পাই, কর্দম চলিলে সন্ন্যাসে ଏହି চরিত চতুর্বিংশে। মৈত্রেয় উবাচ হেমন্ত পত্নীর বচনে কর্দম অতি সাবধানে। গোবিন্দ পাদে মন দেই কহিলে পত্নী মুখ চাহি। শুক্ল বচন স্মরি মনে কহନ୍ତି অমৃত বচনে। কর্দম উবাচ তু দেবী রূপে অনিন্দিতা, মনে ন কর কিছু চিন্তা। ଏହି ନିକଟେ ତୋ ଉଦରେ ଗୋବିନ୍ଦ ନର କଳେବରେ। ଜାତ ହୋଇବେ ତୋର ଭାବେ, ତୋ ବ୍ରତ ତପର ପ୍ରସ୍ତାବେ। ତୁ ବ୍ରତ ଦାନ ଧ୍ୟାନ କରି ବିଷ୍ଣୁ ଚରଣ ହୃଦେ ଧରି। হে মায়াময় সুখ তেজ তপে গোবিন্দ পাদে ভজ। সে শুক্ল বর্ণ তোর ভাবে, মোহর তপ বল লাভে। সংশয় গ্রন্থি তোর চিতে, সে দৃঢ় বন্ধ কর্ম গতে। সে হরি জ্ঞান উপদেশে, সর্বছেদিবে অবশেষে। মৈত্রেয় উবাচ সে দেবহূতি সে সন্দেশ, কর্দম বচনে বিশ্বাস। করি ভজিলে শ্রদ্ধা ভাবে, জগত গুরু হরি পাদে। এবে নিভাব হৃদে ধরি, অশেষ মঙ্গল মুরারি। প্রবেশ প্রজাপতি অঙ্গে, পতি কামিনী অঙ্গ সঙ্গে। গর্ভ সংযোগে দেহ ধরি, জন্ম হইলে নর হরি। সংসার নিস্তারণ সাধি, অনল জেনে দারু মধ্যে। আকাশে শুভে নানা বাদ্য, শুভ মঙ্গল বেদনাদ। গন্ধর্ব গান সুললিত, নাচନ୍ତି অপসরা যূথ। দেবে করନ୍ତି পুষ্প বৃষ্টি, মহিমঙ্গল শুভ সৃষ্টি। প্রসন্ন দশ দিগ দিশে, জলধি উল্লোল প্রকাশে। সকল প্রাণীঙ্কর মন, স্বভাবে হুয়ে সুপ্রসন্ন। কর্দম আশ্রম মণ্ডল, বেষ্টিত সরস্বতী জল। মরিচি আদি সপ্ত ঋষি, ব্রহ্মার তুলে সর্বে আসি। পরম ব্রহ্ম সর্বব্যাপী, সাত্বিক অংশে সর্বরূপী। সে তত্ত্ব সংখ্যা জ্ঞান অর্থে, বিরাজ রূপ এ জগতে। বিশুদ্ধ চিতনর হরি, কর্দম ভক্তি হৃদে ধরি। প্রবেশ কর্দম মন্দিরে, অশেষ জন উপকারে। কর্দম মুখ চাহি ভণি, আনন্দ মনে কুশ পাণি। ব্রহ্মা উবাচ তুজে মোহর আজ্ঞা শিরে, ঘেনিয়ে সংসার সাগরে। তপসা থিলু ঘোর দুঃখে,
ରମିଲୁ ଗୃହ ମେଧି ସୁଖେ ପୁତ୍ରର ଧର୍ମଟିଏ ମନ୍ତ ଯାହା ବୋଲନ୍ତି ମାତା ତାତ ଆଦରେ ସର୍ବଦା କରଇ ତେବେ ସେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ତ ସଇ ତାହାର ଇହ ପରଲୋକେ ସକଳ କାଳ ଯାଏ ସୁଖେ ଏ ନବ କୁମାରୀ ତୋହର ପରମ ସୁଗୁଣ ସୁନ୍ଦର ଏ ସୃଷ୍ଟି ସର୍ଜନ କାରଣ ତୁ ଏବେ ମୋର ବୋଲ ଶୁଣ ମରିଚି ଆଦି ମୁନି ଯେତେ ତାଙ୍କୁ ବରି ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଯଥା ଉଚିତେ କରି ଶୋଭା ନିଗମ ମତେ ଦିଅ ବିଭା ତୋ ଯଶ ରହୁ ସର୍ବକାଳେ ଅଶେଷ ବନି ମଣ୍ଡଳେ ଏବେ ତୋହର ଘରେ ହରି ଅଂଶେ ଜନ୍ମିଲେ ଦେହ ଧରି ଜୀବଙ୍କ ନିସ୍ତାରଣ ଅର୍ଥେ କପିଳ ରୂପେ ଜଗତେ ଏ ବାକ୍ୟ କର୍ଦ୍ଦମକୁ କହି ସେ ଦେବହୂତି ମୁଖ ଚାହିଁ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ବେଦବର ଧନ୍ୟ ଜୀବନ ମାତା ତୋର हे देवहूति शुण तुहि तो पुत्र सामान्य नुहई ए हरि तोहर नंदन छेदी बहुदय बंधन ज्ञान विज्ञान जोगे कर्म नासिब धरी जति धर्म शिरे अरुण जटा भार स्वरूपे जगत सुंदर नेत्र चरणे पद्म चिन्ह सुंदर जगत मोहन परम ज्ञान तोते कही इच्छाए भूमि बये मही ए सिद्ध गणांक ईश्वर सुसंख्य जोगींकर सार तो जस कीर्तिर वर्धन होइब कपिलया नाम मैत्रेय उवाच कर्दम देवहूति बेनी आश्वास करी पद्मजनी नारद आदि पुत्र मेले अनेक मुनिक गहले हे हंसमय दिव्य जाने तक्षणे गले निज स्थाने ब्रह्मा अंतरे से कर्दम हरस चिते सुसंभ्रम ब्रह्मार आज्ञा घेनी शिरे ऋषिंकी आनी निजपुरे मंगल दुर्गा सूत्र रखे बर बरिले एक एके मरीचि मुनि हस्त धरी कला कन्या को बर बरी आनंद मने करी विभा कियबा पटांतर देवा त्रिदशे देखंती आकाशे हर गौरी प्राय दिशे द्वितीय कन्या अनुसया अत्रि मुनि की देला ताहा श्रद्धा को अंगिरस मुनि बरिला करे अर्घ्य घेनी पुलस्ते हबि देला दान पुल हे गति विद्यमान क्रतुंकु देला क्रिया सती भृगुंकु समर्पिला ख्याति वशिष्ठे बरी अरुंधति अथर्वण को देला शांति एमंते नव विप्रवरे कन्या विवाहे निजपुरे धने संतोषी तांक मन गले से जे जहा भुवन मुनिंकी करी अनुजान संभ्रम कर्दमर मन गृहे जे पुत्र उपजिला कपिल नामे विष्णु कला बेगे मिलिला पुत्र पासे स्वभावे जनक विश्वासे विष्णुर जन्म पत्नी गर्भे सुमरे शुक्ल वाक्य एबे एकांते पुत्र पासे जाई बोले कपाळे कर देई कर्दम उवाच
देख मोहर दुष्टपण न सेवी तुम्हार चरण ए गृह अंधकूप पथे पड़िली अमंगल जंत्रे अनेक जन्मे जोग साधे जोग संपादी अनुवादे जे प्राणी गृह बंधते जे बनस्ते तो चरणे भजे पर्णकुटीर मध्ये थाई बंचंती तो चरण ध्याई तो पाद देखिबार आसे साधंती अनेक बरसे हेमंत प्रभु तुम्भे हरि मोर भुवने अवतरी तोर भक्त रक्षार्थे तो अवतार ए जगते निज वचन सत्य करी तुमोर गृहे अवतरी स्वभावे सर्वभूते थाऊ भक्त मान तू बढ़ाऊ भक्त हिते नाना जनी उपजु निज तेज घेनी पंडित जने तो विश्वासे तो पाद पद्म गंधवासे संसार तेजी से भजंती अन्ते तो शरीरे पशंती तू पूर्ण ब्रह्म नरहरि प्रकाशु ज्योति रूप धरी ऐश्वर्य वीर्य जस ज्ञान तू श्री वैराग्ये परिपूर्ण तेणु शरणागत मुहि मो दोष क्षम भावग्राही तू नाथ परम पुरुष प्रकृति रूपे तो प्रकाश महत आदि रूप तोर भूतंक सूक्ष्म अहंकार त्रिगुणमयी काल रूपी तू कवि सर्वभूते व्यापी तो रूप आत्मा ज्ञान अर्थे कपिल रूपे जगते शरणागत तो चरणे मो मने रह अनुक्षणे तू प्रजापतिंकर नाथ तुझे होइलु मोर सूत तू अवतीर्ण हेला मात्रे मोरुण त्रय नाही गात्रे पूर्ण होइला मनोरथ सन्यास मार्गे व्यतीत तेणु मागई आत्मा अर्थे तो पाद ध्यान हृदगते धरिण बुलिबि जगते हेमंत आज्ञा दिय मोते। श्री भगवान वाच तोहर तपते जबळे
ମୋ ଅବତାର ଏ ଶୟଳେ ନିଜ ବଚନ ସତ୍ୟ କରି ତୋ ପତ୍ନୀ ଗର୍ଭେ ଅବତରି କେ ଲଭି ପାରେ ମୋର ଭାବ ମୋ ରୂପ ଯୋଗୀଙ୍କି ଦୁର୍ଲଭ ମୁଁ ଏବେ ସଂସାରର ଅର୍ଥେ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶୀ ଏ ଜଗତେ ଏ ସିଦ୍ଧ ଦେହେ ଥିବି ମୁହିଁ ଯାବତ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରମହି ଯେ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ପୂର୍ବେ ଥିଲା କାଳର ବଳେ ନାଶ ଗଲା ସେ ତତ୍ତ୍ୱ ପ୍ରକାଶିବା ଅର୍ଥେ ମୋ ଅବତାର ଏ ଜଗତେ ତୋହର ମନେ ପ୍ରିୟ ଯେତେ ସବୁ ସମର୍ପି ଦିଅ ମୋତେ ମୋର ଚରଣେ ଭାବେ ବଢ଼ି ଚଳତୃ ଗୃହ ବନ୍ଧ ଏଡ଼ି ସୁଦୃଢ଼େ ମୋ ପଦ ଭଜିବୁ ଦୁର୍ଜୟ ମରଣୁ ତରିବୁ ଅନ୍ତେ ପଶିବୁ ମୋ ଚରଣେ ବେগে ଯା ତପ ସାଧବନେ ମୁଁ ଆତ୍ମାନନ୍ଦ ଜ୍ୟୋତି ପଦେ ପ୍ରକାଶ ସର୍ବଭୂତ ହୃଦେ ଆତ୍ମାର ମଧ୍ୟେ ଆତ୍ମା ଦେଖ ମୃତ୍ୟୁ ସକାଶୁ ଆତ୍ମା ରଖ ଅଧ୍ୟାତ୍ମ୍ୟ ବିଦ୍ୟା ସାଧ୍ୟ କର ଏ ମାୟା ବନ୍ଧନୁ ନିସ୍ତର ଯେ ବିଦ୍ୟା ବଳେ ଦେବହୂତି ହେବ ପରମାନନ୍ଦ ପ୍ରାପ୍ତି ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତ ହରି ଆଜ୍ଞା ପାଇ ଅଭୟ ପଦେ ମନ ଦେଇ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲା ମୌନ ବ୍ରତେ ବନ ଗଲା ଅହିଂସା ବ୍ରତ ଆଚରଣ କେବଳ ଆତ୍ମାରେ ଶରଣ ନିସଙ୍ଗ ଗୃହ ନିରପେକ୍ଷ ଅନଳ ଛାଡ଼ି ସେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନିର୍ଗୁଣ ବ୍ରହ୍ମେ ମନ ଦେଇ ସତ ଅସତ ପର ସେହି ଏକାନ୍ତ ଭକ୍ତି ରସେ ରସି ନୀଳା କାଳ ଦଣ୍ଡ ପାସି ଭ୍ରମଇ ବନ ଘନ ଗିରି ଦେଖଇ ସର୍ବଭୂତେ ହରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣକୁ ନିରୋଧି ଯେସନେ ନିଶ୍ଚଳ ଜଳଧି ସର୍ବଜ୍ଞ ସର୍ବ ଆତ୍ମା ଭାବେ ସେ ଭଗବାନ ବାସୁଦେବେ ସେ ଭାବେ ରହି ଧୀର ପଣେ ନିର୍ବାଣ ମୁକ୍ତିର ଭିଆଣେ ଦେଖଇ ସର୍ବଭୂତେ ହରି ଆତ୍ମା ସ୍ୱରୂପେ ଅଛି ପୁରୀ ହରିର ଦେହେ ଜଗତ ଦେଖେ ଅଭେଦେ ଦୃଷ୍ଟିଗତ ଅନ୍ତେ ଲଭିଲା ହରି ଭାବ ଯେ ହରି ଦେବଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ ଏମନ୍ତ ବିଦୁରର ଆଗେ ମୈତ୍ରେୟ କହେ ପ୍ରିୟ ଭାବେ ନିର୍ମଳ ଭାଗବତ ବାଣୀ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ପରିମାଣୀ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ।